अपनी राजपूत बेटियों का शादी कराए हैं पवन सिंह। उल्टा जिससे शादी किए हैं उसको तलाक दे दिए हैं। 3-3 शादी किए हैं, 3-3 तलाक दिए। मनीष भैया मुझे मदद कीजिए, ये बात हम ना बल्कि पवन सिंह जी के दूसर की पत्नी ज्योति सिंह सन ऑफ बिहार कहे वाला सच तक न्यूज के पत्रकार मनीष कश्यप जी से गुहार लगौली। जी हाँ, और का कुछ कहली रोड़ा सभे के हम खबर विस्तार से बताई। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सभे के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर ली, बगल में बेल आइकन दबा दी और साथे साथे वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलते नहीं, तब बता रहल बानी कि पवन सिंह जी के दूसर की पत्नी ज्योति सिंह जी सच तक न्यूज के पत्रकार मनीष कश्यप जी से गुहार लगौली कि मनीष भैया मुझे मदद कीजिए। आखिरकार लगावे के मुख्य वजह ये बावे कि पवन सिंह जी और ज्योति सिंह जी के रिश्ता के बीच में काफी ज्यादा दूरियां ही बनत नजर आ रहल बा, कहीं से नजदीकी बनत नजर नहीं आ रहल। ज्योति सिंह जी के भी तरफ से बलिया फैमिली कोर्ट में एगो याचिका दायर कइल गई रहे, जौना याचिका के सुनवाई में पवन सिंह जी बलिया कोर्ट में पहुंचे रहलन, लेकिन पवन सिंह जी तलाक के मुद्दा पर बिल्कुल अड़ गइल बारन। ये लेके ज्योति सिंह जी मनीष कश्यप जी से भी गुहार लगौले बाड़ी। जी हाँ, ये न्यूज खबर उड़ा सके कैसन लागल कमेंट बॉक्स में आप राय रखे, साथ ही साथ वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।